अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन नबीना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन अम्मा बाद फअऊज़ु बिल्लाहि अस्समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िहि व नफ़ख़िहि व नफ़्ख़िहि बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व ज़क्किर फ़इन्न ज़िक्रा तनफ़उल मुमिनीन रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बि ज़िदनी इल्मा सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल अलीमुल हकीम। हर क़िस्म जी हम्दो सना वॾाई किबरियाई वाखाण फ़क़त हिकु अल्लाह जी ज़ात खे जुगाए जेको हिन सारी काइनात जो अकेलो ख़ालिक मालिक राज़िक़ दाता दस्तगीर रोज़ी रसाईंदड़ संभालींदड़ आहे। लातादाद बेशुमार दुरूद ऐं सलाम सय्यदुल अंबिया इमामुल अंबिया सरवर कायनात फ़ख्र मौजूदात इमाम आज़म रहबर आज़म क़ाइद आज़म मुर्शिद आज़म जनाब मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात अक़दस ते हुजनि जिनके अल्लाह सुब्हानहु व तआला असां इंसाननि जी हिदायत रहबरी रहनुमाई जे लाइ ख़ातमुन नबीयीन यानी आख़िरी पैगंबर ऐं रहमतुल लिल आलमीन बनाए करे मोकिलियो। अल्लाह सुब्हानहु व तआला जूं लातादाद बेशुमार रहमतूं सहाबा किराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जी पाकीज़ा ऐं मुक़द्दस जमात ते हुजनि जिन पंहिंजे तन मन धन पंहिंजे जान माल ऐं हर प्यारी ऐं महबूब शइ जी क़ुर्बानी ॾेई करे दीन इस्लाम जो क़ुरान ऐं सुन्नत जो हीउ सचो ऐं वाज़े पैगाम असां ते पहुचाए ऐं रसाए। हम्द सना ऐं सलातो सलाम खां पोइ वाजिबुल एहतराम अज़ीज़ सामिन किराम दोस्तों भाइरो बुजुर्गो उलमाए किराम अॼोके हिन शान मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे प्रोग्राम ऐं कॉन्फ्रेंस जे अंदरि अवांजो वक़्तु ऐं नसीब आहे जो उलमा जी वॾी तादाद मौजूद आहे ऐं तव्हां मूंखां अॻु असांजे हिन तरह जे जयीद आलिम दीन असांजे बरादर मोहतरम ऐं इंतिहाई क़ाबिल एहतराम शख्सियत साईं मौलाना शफ़ीक़ुर रहमान जो ख़िताब ॿुधी चुका आहियो। इत्तिबाए सुन्नत जे हवाले सां उन्हनि थोरे वक़्त में तव्हांजे साम्हूं तमामु काराइतियूं ॻाल्हियूं कयूं आहिनि। मुंहिंजा भाइरो जेसीं ताईं मुस्लमान पंहिंजो लीडर हिकिड़ो न बनाईंदा तेसीं ताईं मुस्लमाननि जा इख़्तिलाफ़ ख़तम न थींदा। असां वटि सिंधी में चवणी आहे त घणे डांदे हर न हले ऐं घणे ज़ाले घर न हले। हर हिकिड़ो आहे डांद तव्हां हुन में ॿिनि खां वधीक हलंदो हर न हलंदो सभु। घर में बि तव्हांखे अॻुवाणी कंहिं हिक खे ॾियणी पवंदी तॾहिं घर जा मामलात सिधा सवां हलंदा। मुझे भाइरो दोस्तों तव्हां छा था सम्झो त हेॾी सारी उम्मत जंहिंजे अंदरि हेतिरियूं बिरादरियूं हेतिरा कबीला हेतिरनि क़िस्मनि जा माण्हू के वॾे दिमाग़ जा के विचोला के कमज़ोर दिमाग़ जा के अमीर के ग़रीब के पढ़िया के अणपढ़िया के अरबी के अजमी ए 5 8 10 15 अॻुवाणनि ते मुतफ़िक़ थींदा। जेसीं ताईं अॻुवाण ऐं रब हिकिड़ो न कबो ऐं उहो अल्लाह साईं असांखे हिकिड़ो ॾेई छॾियो आहे उन जहिड़ो न वरी आयो आहे न अचणो आहे ऐं उहो रहबर इमाम आहे मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। त इहा बुनियादी ॻाल्हि अथव जेके तव्हांखे नबी अलैहि सलातो वसलाम जेकॾहिं तव्हांखे हक़ ऐं बातिल जो फ़र्क़ु मालूम करणो आहे सही ऐं ग़लति जो फ़र्क़ु मालूम करणो आहे सही रस्तो कहिड़ो आहे ग़लति रस्तो कहिड़ो आहे हिदायत वारो रस्तो कहिड़ो आहे गुमराही वारो रस्तो कहिड़ो आहे त तव्हां ॾिसो त कहिड़े रस्ते ते मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हले। इमामनि जा इमाम मुर्शिदनि जा मुर्शिद सरदारनि जा सरदार इमाम काइनात हबीब काइनात मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रस्ते ते हलनि पिया उहो असुल रस्तो आहे। तमामु काराइती ॻाल्हि तव्हांजे साम्हूं हिन प्रोग्राम जे मुंड में थी चुकी आहे। असांजे हिन ॻोठ में असांजा ही भाउर जमात अहमदी सां वाबिस्तान ओसे पासे में जेके आहिनि असांजा मुस्लमान भाउर आहिनि पर उन्हनि खे खोड़ सारा एतिराज़ हूंदा आहिनि। त मुंहिंजा भाइरो दोस्तो
तव्हांजे सभिनी एतिराज़नि जो जवाबु असां वटि इहो हिकिड़ो ई आहे। असीं मोहबत करण वारा माण्हू आहियूं, जोड़ण वारा माण्हू आहियूं, पर असां जोड़ण लाइ तव्हांजे साम्हूं हस्ती हिकिड़ी रखंदासीं। ऐं उहा हस्ती कहिड़ी आहे? मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जेके सभु मञनि था। को कंहिंखे थो मञे, को कंहिंखे थो मञे, कंहिंजो नज़रिये जो क़िबलो इराक में आहे, कंहिंजो कूफे में आहे, कंहिंजो बगदाद में आहे, कंहिंजो नजफ में आहे, कंहिंजो किथे आहे, कंहिंजो किथे आहे। पर मुंहिंजा भाइरो दोस्तो, सभिनी मुस्लमाननि जो जेको असुल क़िबलो आहे उहो बैतुल्लाह आहे। पर नज़रिये जे हिसाब सां जंहिं हस्तीअ जी असांखे पैरवी करणी आहे उहो मदीने जो मीर मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इहा ॻाल्हि सम्झंदा हलो। ऐं इन शइ खे मुंहिंजा भाइरो जंहिं वक़्तु असां सम्झी वरितो न, असांजा सभु मसइला हल आहिनि। को पुछे साईं अक़ीदो कहिड़ो रखूं? अबा मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। साईं नमाज़ कहिड़ी पढ़ूं? मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। साईं रोज़ो, साईं हज, साईं ज़कात, साईं उथण वेहण, खाइण पीअण, ख़ुशी गमी, असांजे लाइ तरीक़ो ऐं रस्तो जेको काफ़ी आहे उहो मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इन्हनि गुज़ारिशात खां पोइ आउं पंहिंजे असुल मौज़ू ॾे अचां थो। अॼु इंशाअल्लाह काफ़ी सारा उलमा उन्हनि खे ख़िताब करिणो आहे। घणो वक़्तु तव्हांजो कोन वठंदा, कोशिशि आहे कभी तव्हांखे वक़्त सां मानी खाराए रवानो कजे। ऐं ॻाल्हि मुख़्तसर ऐं थोरी ऐं जामे हुजे। जीअं सिंधी में चवंदा आहिनि त थोरो चवणु घणो सम्झणु, थोरो चवणु घणो सम्झणु, त इंशाअल्लाह ॻाल्हि जामे हूंदी। अॼु हिन मरकज़ी जमीयत अहले हदीस सिंध जे स्टेज तां अवल जेको ख़िताब आहे, जेको अहले हदीस जो पहिरियों सबक़ु आहे, उहो तव्हां ॿुधी वरितो साईं शफ़ीक़ जी ज़ुबान मां। मुंहिंजा भाइरो, असांजी दावत कंहिं बि ज़ात ॾांहुं कान्हे, कंहिं क़बीले ॾे कान्हे, कंहिं शहर ॾांहुं कान्हे, कंहिं शख़्सियत ॾांहुं कान्हे। एतिराम असीं सभिनि जो कयूं था। असां लाइ इमाम हनीफ़ा रहमतुल्लाह अलैहि बि मोहतरम आहे, इमाम शाफ़ी बि मोहतरम आहे, इमाम मालिक बि मोहतरम आहे, इमाम अहमद बिन हंबल बि मोहतरम आहे, नबी साईं जे अहले बैत अतहार मां इमाम जाफ़र सादिक़ बि मोहतरम आहे। सभु असां लाइ मोहतरम आहिनि। पर असीं इहो चऊं था त इमाम तव्हीं उन्हनि खे बनायो जंहिंखे इमाम कंहिं बनायो, जिन खे हुननि इमाम बनायो। जेके इमाम अबू हनीफा बनायो, इमाम मालिक बनायो, इमाम शाफ़ी बनायो, इमाम अहमद बिन हंबल बनायो, इमाम जाफ़र सादिक़ बनायो, पर सभिनि जंहिंखे इमाम बनायो, इमाम तव्हीं बि उनखे बनायो। ऐं उहो कहिड़ा? मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इहो पहिरियों सबक़ु आहे जेको असांजे जमात अहले हदीस जो मंशूर ऐं दस्तूर आहे। इहो ई मरकज़ी जमीयत अहले हदीस पाकिस्तान जो पैगाम आहे। इहो ई अहले हदीस यूथ फोर्स जो पैगाम आहे। इहो ई असांजे सभिनी तंज़ीमुनि ऐं जमातुनि जो पैगाम आहे त ए मुस्लमानो, जेकॾहिं मुत्तफ़िक़ थियणु चाहियो था, मुत्तहिद थियणु चाहियो था, कामयाब थियणु चाहियो था, क़ुव्वत ऐं ताक़त मंझणु चाहियो था, हस्ती हिकिड़ी आहे जंहिं ते इत्तिफ़ाक़ थी सघे थो, उहो मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मूंखे जंहिं उनवान ते तव्हांजे साम्हूं कुझु ॻाल्हियूं अर्ज़ु करणियूं आहिनि, इहे मुंहिंजी इब्तिदाई ॻाल्हियूं हुयूं, शुरूआती ॻाल्हियूं हुयूं। जंहिं उनवान ते मूंखे ॻाल्हाइणो आहे उहो उनवान ऐं उहो मौज़ू असां सभिनी मुस्लमाननि जे लाइ अहम आहे। उहो उनवान इहो आहे त असां सभिनी जो इहो ईमान आहे त हिकिड़े ॾींहुं पाण जी दुनिया छॾे ॾींदासीं। रहंदो रब बाक़ी कुल फना, अजाई आहे अनाइना इंसान खे। हज़ारी हलिया विया छॾे शान शाही, बणे कान वहद उहो खे कंहिंजी वॾाई। सो पाण खे हिकिड़े ॾींहुं छॾिणो आहे, हिन दुनिया खे, हिन काइनात खे छॾिणो आहे। रब साईं जो उसूल ऐं कानून आहे जेको हर इंसान ज़ात लाइ, पर हर मख़लूक़ लाइ, कुल्लु मन अलैहा फ़ान व यब्क़ा वजहु रब्बिका ज़ुल जलाली वल इकराम। धरतीअ ते रब साईं फरमाए थो, जा शइ तव्हीं ॾिसो था साह वारी, इंसान त इंसान, पखी पखण, पर उन्हनि खे त छॾियो। ही बिल्डिंगूं, ही इमारतूं, ही तरक़ियूं, ही सभु शयूं हिकिड़े ॾींहुं फना थियणियूं, ख़तमु थियणियूं। बक़ा जी ज़ात कंहिंजी आहे? वयब्क़ा वजहु रब्बिका ज़ुल जलाली वल इकराम। बक़ा वारी ज़ात सिर्फ़ अल्लाह सुब्हानहु व तआला जी। बक़ा जी सिफ़त अल्लाह से पंहिंजे लाइ ख़ासि कई आहे। आदम बि फना, हुन जो माल दौलत बि फना, हुन जूं मिल्कियतूं ऐं मारियूं ऐं महला ऐं बंगला ऐं सभु फना, ऐं उन जो उरूज फना, उन जी बादशाही फना, हर शइ फना। बक़ा सिर्फ़ कंहिंजी ज़ात खे, अल्लाह जी ज़ात खे। रब साईं जो उसूल ऐं कानून ठाहियो आहे। अजब ॻाल्हि इहा अथव त दुनिया में रब साईं जेके बि हुक्म नाज़िल कया, उन्हनि खे किन माण्हुनि मञियो, किन कोन मञियो। किन माण्हुनि अल्लाह जे मोकिलियल रसूलनि ऐं पैगंबरनि जी पैरवी कई, किन न कई। आहे कोन्हे। अल्लाह साईं अबे आदम खां वठी करे असांजे इमाम ऐं मुर्शिद मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताईं
उलमा किराम बयान करता त तादाद मुकर्रर कोने पर एकड़ो कौल आ त 1.25 लाख नबी मोकलिया पर इन्हनि 1.25 लाख के सभिनि मञो न कंहिं मञो कंहिं कोन मञो के अल्लाह जे हिदायत वारे रस्ते जी वात ते हलिया के कोन हलिया बहरहाल दुनिया जे अंदर तव्हांखे कई माण्हू मिलंदा जेके हिकिड़ी शइ खे मञींदा ॿी खे कोन मञींदा को यहूदी आहे त ईसाई कोन्हे को ईसाई आहे त यहूदी कोन्हे ऐं जेकॾहिं को हिंदू आहे त उहो वरी ईसाई यहूदी कोन्हे मुस्लमान आहे उहो त बराबरि हक़ ऐं सच ते आहे पर कई नज़रियनि वारा माण्हू तव्हांखे मिलंदा को कंहिं शइ खे मञे थो को कोन थो मञे पर अल्लाह जो इहो कानून आहे उनखे सभु मञनि था कहिड़ो कानून त हर हिक खे हिकिड़े ॾींहुं दुनिया छॾणी आहे कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत हर नफ्स खे मौत जो ज़ाइक़ो चखणो आहे को बि हिते हमेशह कोन रहंदो नूह अलैहिस्सलाम जी नबूवत वारी ज़िंदगी आहे 950 साल पर उलमा किराम बयान कंदा त हज़रत नूह जी असली उम्र इन खां बि वधीक आहे एॾी वॾी उम्र खां पोइ नूह अलैहिस्सलाम हिते रहियो या हलियो वियो हिकिड़े ॾींहुं आदम हलिया विया अलैहिस्सलाम नूह हलिया विया अलैहिस्सलाम इब्राहिम हलिया विया अलैहिस्सलाम इसहाक विया याकूब विया यूसुफ विया अयूब विया यूनुस विया हारून विया पर वॾी ॻाल्हि जेके कायनात में अल्लाह खां सभ खां वधीक अल्लाह के महबूब हुआ मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उहे हलिया विया अल्लाह जो इहो अहिड़ो कानून आहे मौत जो ऐं फना जो जंहिंजो केर बि इनकार कोन करे असां वटि असांजे बाबुल इस्लाम सिंध जे अंदर बि अहिड़ा माण्हू मौजूद आहिनि जेके नऊज़ बिल्लाह अल्लाह जे वजूद जा इनकारी आहिनि अल्लाह जे वजूद जा इनकारी आहिनि उहे चवंदा नऊज़ बिल्लाह अल्लाह आहे कोन ही कायनात पाणी पई हले नबी अलैहिस्सलाम जी रिसालत जो इनकार था कनि क़ुरान जो इनकार कनि था कब्र जी ज़िंदगी जो इनकार कनि था महशर जो इनकार कनि था सवाल ऐं जवाब जो इनकार कनि था पर बेश्त ऐं दोज़ख जो इनकार कनि था उहो बेत कोन ॿुधो अथनि त बिश्त दिलासो दोज़ख दड़को कूड़ी सामी कूड़ो कड़को ॿुधो अथव न हालांकि इहो कायनात जो वॾे में वॾो ऐं निसूरो ऐं पधरो कूड़ा पर इन्हनि माण्हुनि खां पुछंदो ठीकु आहे भला 2 मिंटनि लाइ असां मञो त बिश्त दिलासो आहे दोज़ख दड़को आहे कूड़ी सामी आहे कूड़ी कड़को आहे भला मौत बरक आहे न हा साईं मरणो त आहे हिकिड़े ॾींहुं दोॾा फोटारे हमला चवंदो हा यार मरणो त आहे यानी मौत अहिड़ी अटल हक़ीक़त आहे जंहिंजो इनकार दरियो बि नथो करे सघे कम्युनिस्ट बि नथो करे सघे हुन में जुर्रत ई आहे ऐं तव्हांखे मज़े जी ॻाल्हि ॿुधायां के दोस्त असांखे इहा ॻाल्हि ॿुधाई त अमेरिका जे अंदरि हिकिड़ी कंपनी आहे जंहिं हिकिड़ो पूरो निज़ाम ठाहियो आहे हू छा था कनि जो इंसान जेको मरियो थो वञे उनजी बादीअ खे मसाला हणी महफ़ूज़ कनि था असल में हुननि इहा कंपनी इन लाइ ठाही आहे त उन्हनि जे ज़हन में इहा ॻाल्हि आहे त कॾहिं बि जेकॾहिं अहिड़ी टेक्नोलॉजी अची वञे जो इंसान खे वरी जहिड़ो करे सघिजे त असीं जेके माण्हू या लाश पाण वटि गॾु कयूं पिया पंहिंजे लेबोरेटरी में या जंहिं बि शइ में उहे असीं जहिड़ा करे सघूं ऐं वॾा वॾा माण्हू जेके उते जा सरमाएदार आहिनि उहे मरण खां पोइ उन कंपनी खे पंहिंजो लाश लिखी ॾींदा पर इहा सिधी हमाकत आहे बेवकूफ़ी आहे को बि इंसान जेको इहा दुनिया छॾे वियो वरी दुनिया ॾे न ईंदो रब कानून बयान कयो आहे पंहिंजो क़ुरान शरीफ़ खणो 17 सिपारो सूरत अल मोमिनून जो पछाड़ी वारो रुकू खणो अल्लाह साईं छा थो फरमाए जेको इंसान ये दुनिया छॾे वियो वमिन वराइहिम बरज़खुन इला यौमि युबअसून उन जे विच में हिन कायनात जे विच में जंहिंमें पाण जेरायूं अहिड़ो पर्दो आहे जो उन पर्दे खे पार करे जेको मरी वियो सो मोटी जेरो थी वरी हिन दुनिया में कोन ईंदो साइंस त जा पर साइंस जे ठाहिण वारनि बनाइण वारनि हिन में तहक़ीक़ ऐं रिसर्च करण वारनि जे वॾनि में बि ताक़त कान्हे जो रब जे हिन कानून खे तोड़े सघनि अल्लाह जो कलाम सचो आहे तो मुझे भाइरो दोस्तों अर्ज़ असल में इहा ॻाल्हि कही त मौत बरहक पोइ घणी करे ईअं थो चए त साईं लिकण जो न आहे लको करे थियो मौत बरहक चवण वारो भले वेठो चए हुनखे झल कान्हे जदो लिकण जो न आहे लको लिकण जी चाह करे तॾहिं मौत बरहक थियो असल में अल्लाह साईं इंसान खे सेहत भी ॾिनी ताक़त भी ॾिनी नौजवानी भी ॾिनी माल भी ॾिनो बादशाह तो इंसान खे मिलियो पर अल्लाह साईं इंसान खे आजिज़ बनायो हुन में एतिरी ताक़त ऐं कुदरत ऐं पावर न आहे जो रब जे कानून खे चैलेंज करे सघे
आहे को सिज के ओले गांव बारे इब्राहिम अलैहिस्सलाम नमरूद के केड़े गाल सा लाजवाब कयो। हजरत इब्राहिम ऐं नमरूद जो पाण में मुनाज़रो मशहूर है। सूरह बकरा 3 सिपारो खणो अलम तरल्लज़ी हाज इब्राहिम फी रब्बी अन अताहुल्लाहुल मुल्क। उनके बादशाह मिलल हुई बाबिल जो बादशाह इब्राहिम अलैहिस्सलाम जी बेइज्जत जो पहिरियों मकाम यानी जिते पहिरीं नबी थी आया सो इराक आहे। इराक जो पुराणो नालो आहे बाबिल। बाबिल जो बादशाह नमरूद ऐं वॾी हुनजी अज़ीम शान बादशाह तो मुनाज़रो थियो त चई तूं पंहिंजे रब जो तारुफ़ करा। इब्राहिम अलैहिस्सलाम फरमायो रब्बी अल्लज़ी युहयी व युमीत। मुंहिंजो रब उहो आहे जंहिंजे हथ में ज़िंदगी आहे जंहिंजे हथ में मौत आहे। चई आ कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे आउं करे सघां थो। जेल में ॿ माण्हू वाड़ियल हुआ उन वटि हिकिड़ो कसूरवार हिकिड़ो बेकसूर। हिकिड़े ते मौत जी सज़ा लाज़िम हुई ॿिए ते न हुई। जंहिं ते मौत जी लाज़िम हुई तंहिंखे आज़ाद करे छॾी जेको बेकसूर उनखे माराए छॾी। इब्राहिम अलैहिस्सलाम खे चई ॾे ख़बर हाणे आउं बि जीआरे ऐं मारे सघां थो न। मूं हिकिड़े खे छॾे ॾिनो ॿिए खे मारे छॾियो। इब्राहिम अलैहिस्सलाम चयो त आहे त बादशाह पर हिनजो दिमाग़ ॾाढो थुल्हो आहे। हिन दिमाग़ में सम्झ जी सलाहियत कान्हे। पोइ पाण फरमायो त ठीकु आहे तूं हीअं कर इन अल्लाह यती बिशम्सी मिनल मशरिक़ी फअति बिहा मिनल मग़रिब। अल्लाह साईं रोज़ सिज खे ओभर खां उभारे थो तूं ओलह खां उभारे ॾेखार। क़ुरान फरमाए थो बुहित अल्लज़ी कफ़र काफ़िर लाजवाब थी वियो हको बको रहिजी। त अल्लाह सुब्हानहु व तआला इंसान खे आजिज़ बनायो ऐं उनजी आजिज़ी आहे त हू पंहिंजे पैसे जे बावजूद पंहिंजी सरदारी जे बावजूद पंहिंजी सभिनी ताक़तुनि जे बावजूद मौत खे टारे कोन थो सघे। पंहिंजे मौत खे टारे कोन थो सघे। ऐनमा तकूनु युद्रिकुमुल मौत वलो कुंतुम फी बुरूजिन मुशय्यदा। रब सर फरमायो त तव्हां मज़बूत किला ठाहियो अहिड़ा किला जो जिन खे कंहिं बि शइ सां तोड़े भञी न सघिजे। अहिड़ा मज़बूत किला ठाहे उन्हनि खे कई दर चाढ़े उन्हनि जे अंदरि लिकी वेही रहो जिते न तव्हांखे दुनिया जी दज़ लॻे न मिटी लॻे न बीमारी लॻे न जरासीम लॻे। उन जे अंदरि बि जेकॾहिं तव्हां लिकी वेहंदो रब तव्हांखे उते बि न छॾींदो मौत तव्हांखे उते बि न। मौत अहिड़ी हक़ीक़त आहे जो असां मुस्लमान त अल्हम्दुलिल्लाह उन जे लाइ तयारी बि कयूं था कोशिश बि कयूं था ऐं उन खां बाद जूं जेके मंज़िलूं आहिनि क़ब्र जो सुवाल जवाब महशर जो सुवाल जवाब यादि रखूं था। पर मौत अहिड़ी शइ आहे जंहिंजो इनकार काफ़िर खे बि कोन्हे कम्युनिस्ट खे बि कोन्हे। हाणे जॾहिं इनकार कोन्हे त करणो छा आहे। मुंहिंजा भाइरो तयारी करणी आहे ऐं मौत खां पोइ जेकी सख़्त मंज़िल आहे इंसान जे लाइ आख़िरत जूं मंज़िलूं आहिनि। आख़िरत जूं मंज़िलूं आहिनि ॾाका आहिनि। जीअं पाण मस्जिद में हींअर आयासीं चाढ़ी हुई न ॿाहिरि पहिरियों ॾाको चढ़ियासीं पोइ ॿियो कोटियो पोइ अची मस्जिद में लथासीं। ईअं वफ़ात खां पोइ ॾाका आहिनि आख़िरत जा जंहिंमें असीं वधंदा अॻिते या त अलाह साईं पंहिंजी बाज करे जन्नत नसीब करे या अलाह साईं पनाह में रखे दोज़ख में वञूं। पर ॾाका आहिनि मंज़िलूं आहिनि चाढ़ियूं आहिनि। पहिरीं मंज़िल उन मां क़ब्र आहे। पहिरीं मंज़िल उन मां क़ब्र आहे। इमाम कायनात जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अज़ीम प्यारो नाम्यारो सहाबिया इस्लाम जी चौथे नंबर ते वॾी शख्सियत आहे। टियों ख़लीफ़ो आहे नबी साईं जो न्याणो आहे पर ॿ भेरा न्याणो आहे केरु उस्मान इब्न अफ़्फ़ान रज़ी अल्लाह ताला जंहिंखे ज़ुन्नूरैन चयो थो वञे छो त उनजे अक़द में उनजे निकाह में जीअं इमाम सुयूती लिखियो आहे त ही कायनात जो वाहिद इंसान आहे जंहिंखे इहो नसीब ऐं बख़्त हासिल आहे जो उनजे नसीब में हिक खां पोइ बे नंबर ते यानी यकियूं हिक ॿिए जे पोयां 5 न्याणियूं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो आहियूं। बीबी रुक़ैया ऐं उम्मे कुलसूम दर्जो ऐं मक़ाम हुआ जो पाण इस्लाम जी चौथे नंबर ते वॾी शख्सियत आहिनि। इस्लाम जी पर कुल कायनात जी वॾे में वॾी शख्सियत केरु आहे मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ओए दोस्त बि ॿुधनि जेके चवंदा आहिनि यार वहाबिन वटि अल्लाह जे पैगंबर जो मक़ाम आहे ई कोन। ॿुधो अहिड़े हदीस जो अक़ीदो इहो अथव त कुल कायनात में जेकी अल्लाह साईं ख़ल्क़ी आहे उन में अबे आदम खां वठी दुनिया जे आख़िरी इंसान ताईं जेकॾहिं को शान वारो मान वारो मर्तबे मक़ाम वारो आहे त उहो मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अहिड़ो न लीडर मुर्शिद इमाम न ॼाओ न ॼमणो आहे। इस्लाम जी पहिरीं वॾे में वॾी शख्सियत ॿी शख्सियत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु जी टी शख्सियत उमर इब्न ख़त्ताब जी ऐं चौथी शख्सियत वॾे में वॾी इस्लाम जी कंहिंजी आहे उस्मान इब्न अफ़्फ़ान जी। अमल जे उन दर्जे ऐं मक़ाम ते फ़ाइज़ आहे जो सीरत जो किताब रहीक़ मख़तूम खणो हदीस पाक जे किताबनि में जामे तिर्मिज़ी खणो उन जे अंदरि अचे थो
त ग़ज़वा तबूक जे मौके ते जॾहिं नबी साईं जी रोमन सां जंग हुई ऐं तमामु घणे साज़ ऐं सामान ऐं पैसे जी ज़रूरत हुई रोमन सां विढ़ण लाइ, छो त रोमी 1 लख जी तादाद में हुआ, जॾहिं त जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो लश्कर 30,000 जी तादाद में हुआ। बिल्कुलु ईअं हो जीअं असांजो को मुस्लमाननि जो कमज़ोर मुल्क हींअर मुआदो अटकाए अमेरिका सां, त छा था सम्झो फतह घणी इस्लाम जी थींदी जो 20 साल आया दवा फतह करण, पर पादर खाई न निकिता न अफगानिस्तान मां, फतह इस्लाम जी थींदी। पर हिक वारी त मुस्लमान इंसान पंहिंजे पाण खे ॾिसे थो त मूंखां त दुश्मन सघो, त मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तयारी जो हुकुम ॾिनो त भरपूर तयारी कयो, छो त असांजो जंहिंसां मुक़ाबिलो आहे सो असांखां तादाद में चीण ते आहे। 30,000 सहाबा, ऐं यादि रखो त ओहद में त वही 313, पर आज़ाब उन खां पोइ ओहद थी आहे, बदर में 313 हुआ, पर ओहद, आज़ाब, खंदक, फतेह मक्का, तबूक, जेके वॾियूं वॾियूं जंगूं आहिनि हुननि इन्हनि सभिनि में तादाद नबी साईं जे सहाबा जो एतिरो कोन हो जेतिरो तबूक में हो। 30,000 जो तादाद, वॾे में वॾो तादाद आहे। सीरत जे किताब रहीक मखतूम में मौलाना सफ़ीउर रहमान मुबारकपुरी रहमतुल्लाह अलैहि ॻाल्हि लिखी आहे। हाणे साईं 30,000 माण्हू जो निकिरनि था मदीने खां ऐं हेॾो सफ़र करे 40 ॾींहंनि जो वेंदा तबूक ॾे, ऐं रोमन सां जंगा, उन लाइ खाधो किथां अचे, सवारियूं किथां अचनि, साज़ सामान किथां अचे, अदुनिया बिल वसाइल ला बिल फज़ाइल, तयारी कीअं थिए। इहो वाहिद मौक़ो जॾहिं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे नुबूवत वारे मेंबर ते बीही बार ऐलान कया, आहे को काम आहे जेको हिन जैशुल उसरा, हिन तंगी ऐं वारे लश्कर खे जंहिं वटि वसीला कोन, इन लाइ तयारी करे। सहाबा बीठा, कंहिं केतिरो ऐलान कयो, कंहिं केतिरो ऐलान कयो। वाक़े खे मुख़्तसर कयां, सैयदना उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु ऐलान कयो त साईं 200 उठ ऐं उन्हनि जो जेको सवारनि जो ख़र्च आहे उहो उस्मान इब्न अफ़्फ़ान भरींदो। पर फरमायो उस्मान वे हालात खे बरकत ॾे। वरी उथी बीठा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम, आहे को काम अय्युकुम युजाहिज़ु जैशल उसरा, तव्हां में को आहे जो हिन लश्कर जी तयारी में पंहिंजो ताउन पेश करे, ऐं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बशारत ॾियां त जन्नत जो बिश्तर। वरी हज़रत उस्मान उथी बीठा, वरी 200 उठ उन्हनि जो ख़र्च सामान। वरी टियों भेरो, जेॾी महिल टियों भेरो एॾे वॾे तादाद में हज़रत उस्मान पंहिंजो सरमायो ऐं पंहिंजो माल पेश कयो, त नबी साईं फरमायो, मा ग़र्र बिका या उस्मान इन लम तामल बाद हाज़ल यौम, ए उस्मान, जेकॾहिं तो अॼु खां पोइ को बि अमल न कयो त तूं जन्नती आहीं, तब तूं जन्नती आहीं। या ज़मानत केर पियो ॾे? मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पर हज़रत उस्मान जो हाल इहो आहे, जामे तिरमिज़ी जी हदीस आहे, त पाण जॾहिं कब्रिस्तान में वेंदा हुआ, मुक़ाम में वेंदा हुआ, त कब्र जे मथां बि कंहिंजी बि क़बर हुजे, कंहिंजी बि क़बर हुजे, उन क़बर जे मथां बि एतिरो रोंदा जो ॾाढी मुबारक लुड़कनि सां तर थी वेंदी, ऐं उहो पाणी ॾाढीअ मां टुमी करे ज़मीन ते किरंदो। पोइ कंहिं पुछियो त ए उस्मान, तव्हां त इस्लाम जी एॾी वॾी शख़्सियत हो, तव्हां त रसूलुल्लाह जो ॼाणा आहियो, तव्हां त ख़लीफ़ा सालिस आहियो, तव्हांजे लाइ त बशारतूं आहिनि। त पाण फरमायो त अल क़ब्रु अव्वल मंज़िल मिन मनाज़िल अल आख़िरा, मूंखे इमामनि जे इमाम मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान यादि अचे थो त हीअ पहिरीं मंज़िल आहे आख़िरत जी, क़ब्र। इन में जेको कामयाब थियो सो अॻिते बि कामयाब आहे, जेको हिन क़ब्र जे सवाल ऐं जवाब में नाकाम वियो सो अॻिते हुन लाइ का आसानी कान्हे। आऊं रोआं थो त मुंहिंजो अलाए कहिड़ो हाल थींदो, मुंहिंजो अलाए कहिड़ो हाल थींदो। इहा सहाबा जी फ़िक्र हुई, इहो सहाबा जी कोन हुई, इहो असां ऐं तव्हांजे लाइ पैगाम हो। त दुनिया वारो, दुनिया में तव्हां पैसे वारा थी वञो, दौलत वारा थी वञो, मर्तबे मक़ाम वारा थी वञो, उहिदे ऐं कुर्सी वारा थी वञो, पर कामयाब नथा थी सघो जेसीं ताईं तव्हांजी आख़िरत लाइ तयारी न आहे। छो त अल्लाह जे हुज़ूर में ऐं आख़िरत जी इन पहिरीं घाटीअ में न असांखे असांजी दौलत कम ईंदी, न बचा कम ईंदा, न अहल औलाद कम ईंदो त अमल ईंदो। जामे तिरमिज़ी जी हदीस आहे, बल्कि सही मुस्लिम में मौजूद आहे। प्यारे पैगंबर फरमायो, इंसान जॾहिं दुनिया छॾे थो 3 शयूं हुन सां गॾु हलनि थियूं। अवल हुनजो अहल अज़ीज़ करीब रिश्तेदार मिट माइट, नंबर 2 हुनजो माल मां मुराद जंहिं खट ते खयोसि, जंहिं गाॾी में खयोसि, ज़रूर अज़ीज़न करीबन हुनजे माल मां बंदोबस्त कयो हूंदो। 3 नंबर ते हुनजो अमल। ए 3 शयूं गॾु हलनि थियूं, पर जेॾी महिल हमरा ज़मीन जे अंदरि
ज़करिया बाबा वापस मोटी वञनि था, माल बि वापस मोटी वञे थो, हिकिड़ी शइ साथ रहे थी, उनजो नेक अमल। हातिम अल असम रहमतुल्लाह अलैहि फरमाए थो मिनहाजुल क़ासिदीन जे अंदर इमाम इब्न क़य्यिम लिखियो आहे त हातिम अल असम रहमतुल्लाह अलैहि चवंदो नज़र तू इला दुनिया फइला कुल्लु शख़्सिन लहू महबूब। मूं दुनिया में ॾिठो हर माण्हूअ जो को न को महबूब हो, को प्यारो हो। कंहिंखे बच्चनि सां प्यार, कंहिंखे घरवारीअ सां प्यार, कंहिंखे माल दौलत सां प्यार, कंहिंजो जाइज़ मोहबतूं, कंहिंजो नाजाइज़ मोहबतूं। पर मूं ॾिठो त जॾहिं उहो क़ब्र ते पहुतो त हुनजो महबूब हुनजो साथ छॾे वियो, हुनजो महबूब हुनजो साथ छॾे वियो। चई जो मूं इहो लका ॾिठो त मूं सभिनी शयुनि में हथु कढियो, मूं पंहिंजो महबूब पंहिंजे नेक अमल खे बनायो लितसीर मई फिल क़ब्री, त उहो क़ब्र में बि मुंहिंजो साथी हुजे। मुंहिंजा भाइरो दोस्तो, क़ब्र में तव्हांजो असुल सरमायो तव्हांजी सरदारी न आहे, तव्हांजी वॾेरप न आहे, तव्हांजो माल उहिदो मक़ाम न आहे। क़ब्र जे अंदरि असुल इंसान जो सरमायो उनजो नेक अमल आहे। ज़ख़ीरो खणी वञो पंहिंजे पाण सां गॾु मुंहिंजा भाइरो, दुनिया जे सफ़रनि ते निकिरो था। अॼु सरदार खान लुंड जे ॻोठ मां हिकिड़ो माण्हू निकिरे थो, हुनखे कराची वञिणो आहे, कहिड़ो बि मिस्कीन हूंदो, ओट मोट जो किरायो सफ़र जो ख़र्च खीसे में विझी पोइ निकिरंदो। ईअं कोन निकिरंदो, ईअं कोन निकिरंदो, छो त हू सोचे थो त ईअं निकितुसि त ख़बर रसां न रसां मंज़िल ते कोन पहुची सघंदुसि जेकॾहिं मूंसां सरमायो न हूंदो। तो मुझे भाइरो दोस्तो, जॾहिं दुनिया लाइ असांजी इहा फ़िक्र आहे, दुनिया लाइ असांजी इहा ओन आहे, इहो ई फ़िक्र असांखे पंहिंजी आख़िरत लाइ रखिणो आहे। इहो ई फ़िक्र, इहो फ़िक्र जेकॾहिं असां में आहे त पोइ असां काइनात जा शाहूकार इंसान आहियूं। पर जेकॾहिं इहो फ़िक्र असांजे अंदरि न आहे त पोइ दुनिया जी सभु दौलत हुजण जे बावजूदि असां अहिड़ो को ॿियो कंगलो न चइबो। नबी साईं फरमायो, मूंखे अहिड़ो माण्हू ॿुधायो जेके पंहिंजे माल खां वधीक पंहिंजे वारिस जे माल जो फ़िक्र हुजे। साहब फरमायो अहिड़ो केरु हूंदो? सभु माण्हू पंहिंजे माल जे बारे में सोचींदा, पर फरमायो पोइ यादि रखो जेको ही तव्हां गॾु करे जमा करे सहेड़े ऐं छॾियो था वञो, इहो तव्हांजो कोन्हे, इहो तव्हांजे वारिसनि जो आहे। इंसान जो पंहिंजो सरमायो हुनजो नेकियूं आहिनि। अलमाल वल बनून ज़ीनतुल हयात दुनिया वल बाक़ियातु सालिहात खैरुन इंद रब्बिका थवाबुन व खैरुन अमला। माल हुजे, औलाद हुजे, अल्लाह साईं फरमाए थो दुनिया जी सींगत, दुनिया जी ज़ीनत आहे, सिंगारा, जेकी शइ तव्हां सां हमेशह गॾु हलणी आहे उहे तव्हांजा नेक अमल। पोइ छा ख़्याल आहे, जेकी शइ गॾु हलंदी उहा खणी हलबी या जेकी शयूं हिते आहिनि? नबी साईं फरमायो इंसान सॼो ॾींहुं मथो हणे थो, माली माली, मुंहिंजो माल, वठो वठो, हणो हणा, सुबुह जो उथे थो, शाम जो राति थिए थी, सिजु लहे थो, पंहिंजे बिस्तरे ते अचे थो, इहा ई ऊन, इहो ई फ़िक्र, इहा ई चिंता, इहो ई टेंशन, हाय मुंहिंजो कारोबार, हाय मुंहिंजी बनी, हाय मुंहिंजी नौकिरी, हाय मुंहिंजा पैसा। पर जंहिं महिल दुनिया छॾे थो, वारिस चवंदा जल्दी कयो, तड़ ॾियोसि, कफ़न पारायोसि, मौली साहब खे घुरायो, नमाज़ पढ़ायो, जल्दी दफ़नायो, देरि न कयोसि। जिन लाइ मौत थिएसि कांधी बि कोन थिया, सिर्फ़ु उहे थिया जिन खे लाचार हो, उहे सभु शयूं हिते रहिजी वियूं। मुंहिंजा भाइरो दोस्तो, उन ॾींहं लाइ बि सोचो जंहिं ॾींहुं पाण हीअ दुनिया छॾे वेंदासीं ऐं ख़ाली हथे वेंदासीं। नबी साईं हिकिड़ी हदीस बयान करे पंहिंजे मौज़ू खे मुकमल कयां। उलमाए किराम जी वॾी तादाद मौजूदु आहे। पाण फरमायूं सही तरगीब जी रिवायत आहे, हसन दर्जे जी हदीस आहे, अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु जा रावी आहिनि त इंसान जेॾी महिल दुनिया छॾे थो, क़ब्र में लहे थो, नेक हुजे तोड़े गुनाहगार हुजे, क़ब्र जो अज़ाब हुनजे मथे खां बि अचे थो, हुनजे सॼे पासे खां बि अचे थो, खॿे पासे खां बि अचे थो, पेरनि खां बि अचे थो। हाणे इन अज़ाब खे रोकींदी कहिड़ी शइ? इमाम काइनात जनाब मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेॾी महिल हुनजे मथे खां अज़ाब अचे थो तदफ़उ तिलावतुल क़ुरान, उनखे क़ुरान जी तिलावत रोके थी, उनखे क़ुरान पाक जी तिलावत रोके थी। अॼु जदीद दौर आहे, व्हाट्सएप, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम वग़ैरह वग़ैरह, ओड़ा पक्का, नंढा वॾा, जवान, ॿार सभु उन ते लॻा पिया आहिनि। क़ुरान पियो को सतनि पोतड़नि में वेड़ियो, कंहिं जारे में कंहिं ताक़त रखियो आहे। कंहिंखे सख ॾियणी हूंदी त उनजे मथे ते रखंदासीं, न्याणी जे मथे ते रखी उनखे रवानो कंदासीं, वधि में वधि रमज़ान में खणी खोलींदासीं। क़ुरान इन कम लाइ कोन लथो हो। क़ुरान अमल जो किताब आहे, ही शो पीस करे रखण जो किताब कोन्हे। क़ब्र जे अज़ाब खां बचण चाहियो था
त जीअं तव्हांजा 4-4 8-8 कलाक बल्कि असांजे कुझु नौजवाननि जा 16-16 कलाक आहिनि मोबाइल ते गुज़रनि था। उन्हनि खे गुज़ारिश आहे त के 5 मिंट हिन क़ुर खे बि ॾियो, इंशाअल्लाह दुनिया बि ठहंदी, आख़िरत बि ठही वेंदी। नबी साईं फरमान आहे जामे तिरमिज़ी हदीस आहे, अल्लाह साईं क़ुर पढ़ण वारे खे अण घुरियूं ॾेई छॾींदो आहे। तिलावत करे बस कई, हाणे दुआ कोन घुरी सघियो। अल्लाह साईं जेकी हुनजे मन में आहे सिर्फ़ क़ुर पाक जी तिलावत सां हुनखे अता करे छॾींदो आहे। हसन दर्जे जी हदीस आहे। क़ब्र जे अज़ाब खां तिलावत बचाईंदी। सॼे खॿे जिन महिल अज़ाब ईंदो, पोइ जेको अल्लाह जी राह में हुन ख़र्च कयो सो ख़र्च हुनखे बचाईंदो। अल्लाह जी राह में जेको ॾिनई, यारनि संगतनि ते केतिरा लुटाईंदा आहियूं, जाइज़ नाजाइज़ दावतुनि ते केतिरा लुटाईंदा आहियूं। नालो कढाइण जे लाइ असां वटि ॻोठ में लॻंदी आहे टूर्नामेंट, थी सघे तव्हां वटि हुजे, अवा फलाणे ख़ान, फलाणे कंबू ख़ान, फलाणे मीर ख़ान, पीर ख़ान, हेतिरा टूर्नामेंट में जमा कराया, खिलाड़ियुनि खे हेतिरो इनाम ॾिनई। उन साॻे ॾे असां जहिड़ो वञी को निकिरे पंहिंजे लाइ न घुरे, चए साईं मस्जिद ज़ेरे तामीर आहे, ताउन यार ॻाल्हि आहे त पेढी वारे खे बि ॾियणा आहिनि, कलर वारे खे बि ॾियणा आहिनि, ऐं हारीअ खे बि ॾियणा आहिनि, फलाणे खे बि ॾियणा आहिनि। एॾी कढी वरी लिस्ट रखंदो। हिकिड़े दोस्त मूंखे चयो साईं हिकिड़े माण्हू वटि वियुसि ताउन लाइ, पंहिंजा एतिरा मसइला ॿुधाई, मुंहिंजे दिलि चयो त खीसे में जेके मूंखे 500 आहिनि हिनखे ॾेई वञा। मुंहिंजा भाइरो ईअं न कयो, रब जे ॾिने मां ख़ूब ख़र्च कयो। अल्लाह जो वाइदो आहे, बुखारी मुस्लिम जी हदीस आहे, अनफिक उनफिक अलैक, ए मुंहिंजा पाना तूं मुंहिंजे राह में ख़र्च कराऊं त उते ख़र्च कयां। ग़रीबनि खे ॾियो, मिस्किननि खे ॾियो, बेवाउनि खे ॾियो, यतीमनि खे ॾियो। ही तव्हांजा इदारा, ही मर्कज़, हिनखे गवर्नमेंट कान ठाहींदी, गवर्नमेंट बंदि करण जे पोयां आहे। असीं हलायूं था मदरसा, असांखां पुछो, साईं शफ़ी खां पुछो, घणा भेरा अचंदा चवंदासीं NOC ॾियो, तव्हां वटि NOC आहे जो ताईं मदरसो वेठा हलायो, तव्हां असांखां इजाज़त वरिती आहे? साईं हालत ॾिसो, इस्लामी मुल्क इस्लाम ते जे नाले ते ठहियल, कलमे जे नाले ते ठहियल, असांखे मस्जिद मदरसो हलाइण लाइ NOC ॾेखारणी थी पए। बहरहाल हिननि जा बाह ॿेलियूं कंदियूं, हिननि इदारनि, हिननि मर्कज़नि जा हिते ख़र्च कयो, पंहिंजे सॼे खॿे हथ सां ख़ूब ॾियो अल्लाह जी राह में, त जीअं क़ब्र जो अज़ाब टरे। उन खां पोइ आख़िरी शइ नबी साईं फरमाई, जंहिंमें पेरनि खां अज़ाब अचे थो त जेको बि तव्हां नेकीअ ॾे पंधु कयो न, अॼु आया आहियो न प्रोग्राम में फेरनि सां, का पंहिंजी दोस्ती कान्हे, को नातो कोन्हे, का ॾेती लेती कान्हे, को हिसाब किताब कोन्हे, आऊं अलाए किथे जो तव्हां किथे जा, तारुफ आहे अलाए कोन्हे, का मिटी माइटी कान्हे, का ज़ात कान्हे, का ब्रादर कान्हे, पर आया आहियो अल्लाह जो कलाम ॿुधण, मुहम्मद रसूलुल्लाह जो फरमान ॿुधण। ए जेके विखूं खणी आया आहियो, इंशाअल्लाह इन विखुनि जी बरकतुनि सां पेरनि खां जेको अज़ाब ईंदो इंशाअल्लाह क़ब्र में तव्हां खां टरी वेंदो। त नेकीअ जे जंहिं बि कम ते असीं पंधु कयूं था, मस्जिद ॾे पंधु वञूं था, प्रोग्राम में पंधु वञूं था, कंहिंजी मदद करण लाइ पंधु वञूं था, नेकीअ ॾे जेकी विख खॼे थी, उहा विख इंसान खे क़ब्र जे अज़ाब खां बचाए थी। अल्लाह सुब्हानहु व तआला खां दुआ आहे, जेकी कुझु मूं बयानु कयो आहे, इन ते सभ खां पहिरीं मूंखे ऐं पोइ तव्हां सभिनी भाउरनि खे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। मुंहिंजा भाइरो, दुनिया फ़ानी थियण, पाण मां सभु जेके अॼु हिते मौजूदु आहिनि, 100 साल खां पोइ हिकिड़ो बि माण्हू हिन धरतीअ ते मौजूदु कोन हूंदो, नवां चहिरा हूंदा। तंहिंजे करे पाण कोशिशि कयूं त पाण सां सरमायो खणी वञूं, ऐं उहो सरमायो अक़ीदे खां पोइ ऐं नबी साईं जी सुन्नत जी पैरवी खां पोइ नेक अमल थियण, उन जे लाइ कोशिशि कयूं। रब ताला पाण सभिनी जो हिते अचण वेहण पंहिंजे बारगाह में क़बूल मंज़ूर फरमाए ऐं आख़िरत जी तयारी करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। आमीन व आख़िर रब्बिल आलमीन।